ते इहाँ घलो बला न बेटा, इहाँ रे, इहाँ हमन ला न बहुत झन पहचान हे, इहाँ सात आठ वोट तो मिल ही जाही हमन ला। हाँ डेमचुल भाई, डोकरी दई बने कहत हे, इहाँ के ला चिल्ला न यार। कस बे साले नी तो, हमन तोला खोजत रहिथन, ते कति भाग गे रहे रे? हमर काका ला कतना धमकी दे हंव, ते करते ही हमला वोट नहीं देबे, तोर ऐसी तैसी कर दूं कहिके भूत डोकरी दई ला। भाई गे, भाई गे, रहन दे, रहन दे, तोर फेंकू चंद के ना जिंदगी में आदत ह नहीं छूटे, जान दे रे, जादा झन फेंके कर ते हा। नहीं फेंकत हों रे टकलू, नहीं फेंकत हों रे, मोर बात ला समझे कर न रे भाई, ते हमर फेंक के का पाहूं, तेला तो बता ते हा ना डोकरी दाई। ओ बेटा, हव रे, डेमचुल बेटा नहीं फेंकत हे रे, महूं तो रहेंव ओ जगह, डेमचुल बेटा बड़े बड़े धमकी दिस गा, वो करना, वो पानी छूट गे रे, ओकर पानी छूट गे। ले चल, ठीक हे, ठीक हे, त इहाँ के ला तो बलावा, त तो मैं जानंव तुमन के ताकत ला, गोठियाय भर में ताकत नहीं आ जाय मोर दाई हो। गोठियाय भर में नहीं, लेकिन देखे बस में तो आ जाथे ना। अने डोकरी दई आ, कइसे का चीज बर आए ते हा? देख बेटी, तैं तो जानत हस नरेल में सरपंचिन चुनाव में खड़ा होए हे तेला, अउ कोनो रोगहा मन कहीं कुछ खाए पिए के नहीं बांटत हे, सब बांटत हे, डौका पीला मन बर बांटत हे, दारू ला मूत देथे, पी लेथे रोगहा मन ह। हाँ डोकरी दाई, ये बात ला तो बिल्कुल सही बोले ते हा, खाए पिए बर कोई बांटते नहीं हे, साड़ी बांटत हे, वो 75-75 रुपया वाला। बस बेटी बस रे, अउ ओकरे खातिर मैं सोचेंव बेटी, हमर गांव मोहल्ला के मन ला मैं खाए पिए के चीज बांटों कहिके। ये तो बहुत अच्छा सोचे हस डोकरी दाई ते हा। देख बेटी, मैं खाए पिए के चीज तो जम्मो कोई ला देहे बर तैयार हूँ, लेकिन ओकर बदला म महू ला कहीं कुछ चाहिए, अउ तैं जानत हस मोला का चाहिए तेला। हाँ डोकरी दाई, हाँ वो तैं का लेबे तेला मैं बहुत अच्छा तरीका से जानत हूँ, मैं तोइच ला वोट दूँ डोकरी दाई, तोइच ला वोट दूँ, तैं फिकर काबर करथस, मोला समझ ही नहीं आए। वो बात नहीं बेटी, कई जने हे ना, हाव हाव कहिके मुकर देथे भड़वा भौजी मन ह, तेकर खातिर मैं बोलत हूँ बार बार। हाँ, वो तो ठीक हे भौजी, वो ठीक हे भाई, लेकिन खाए म तैं का चीज देत हवस, तेला तो बता। बेटी, मैं आने कोई मन सही रसगुल्ला फसगुल्ला नहीं बांटों, मैं बांटहूँ बोकरा। वाह डोकरी दाई, फेर तो मैं तोइच ला वोट दूँ, आने कोई ला देवंव नहीं, लेकिन लेग पीस महू ला देबे का? ना बेटी, हव ना रे, चार ठा गोड़ाई रथे, चार ठा, दू ठा लेग पीस तोर, तैं खुद खाबे, चिथ चिथ के खाबे, तैं चिथ चिथ के। फेर तैं फिकर झन कर डोकरी दाई, मैं तोइच ला वोट दूँ, तोइच ला, चाहे कहीं कुछ हो जाए, मोर प्राण निकल जाए, लेकिन वोट मैं तो तोइच ला दूँ। तैं खवात पियात मतलब बहुत कुछ सोचत हस हमर गांव के बारे में। बस बेटी बस रे, तैं एक झन समझदार दिखत हस हमर गांव में, मोला वोट एक दे के जितवा तो देवत बेटी, तुमन गांव के नक्शा ला नहीं बदल दूँ ना, त फेर तुमन बोलहू मोला। हाँ डोकरी दाई, हाँ बिल्कुल बिल्कुल, जम्मो कोई ला एक बार मौका मिलना चाहिए, ठीक कहे हस तैं हा। ओकरे बर तो बेटी, ओकरे बर मैं सरपंचिन चुनाव में खड़ा होय हूँ, नहीं तो खड़ा थोड़ी होतेंव। महूँ थोड़ थार गांव के विकास कर लेतेंव कहत हूँ। तैं तो जानत हस, पानी गिरथे त तुंहर गली मोहल्ला कतना लद्दी हो जाथे तेला। हाँ, यह बात तो हे भौजी, यह बात तो हे। ले त बेटी, मैं जावत हूँ, तैं एक कनी म बोकरा लेहे बर आ जाबे, हैं? मैं बार बार बुलाए नहीं आ सकूँ, मोर बहुत ज्यादा काम रहिथे, तैं बहुत अच्छा तरीका से जानत हस, लइकोरी हस तेकर खातिर। तहूँ लइकोरी हो गे का वो? हाँ, वोट मांगत हूँ तेकर नहीं, तभी तो नैतिक तैतिक कर देतेंव मैं, नहीं हूँ रे, लइकोरी नहीं हूँ। मजाक करत हूँ वो, मजाक ला घलो नहीं समझत ते हा। ए बेटी ले, अब मजाक करत रही, अब फिलहाल मैं जात हूँ, जल्दी आबे, जल्दी आबे ते हा। हाँ, हाँ, डेमचुल बेटा, इहे ला चालू कर ना, इहे ला चालू कर ना रे। ये डोकरा भारी ललचाहा हे, अगर ये हा हाँक दिस ना, त एकर डौकी लइका के वोट घलो हमिच मन ला मिलही बेटा। तोला एकर बारे म भारी नॉलेज हे डोकरी दाई, जब तैं पूरा गली मोहल्ला ला घूम डारे हस, त बोकरा बांटे बर पहिली ला काबर नहीं सोचे ते हा? कहूँ भला लगे डेमचुल बेटा, मैं कहत का हूँ, अगर तोर सही मोर दिमाग में आइडिया आ जातिस ना रे, त मैं अभी प्रधानमंत्री रहितेंव, प्रधानमंत्री, सरपंच चुनाव ला थोड़ी लड़त रहितेंव। बात तो सही हे वो, तोर दिमाग में गोबर चोता भरे हे, गोबर चोता हे, त मोर सही आइडिया तोर दिमाग में कहाँ ले आही नहीं? ले ना बेटा, ले ना रे, बिना मतलब के दाई माता ले तोर बक दूहूँ त तोला बुरा लग जाही रे। ले ना बेटा, ले, ये घर के डोकरा ला बुला ना ते हा, बुला, बुला। अरे बुलाए के जरूरत नहीं हे वो, का हो गे तेला बतावा तुमन हा, लुका के मैं तुमन के बात ला सुनत रहे हूँ, काय बोकरा बोकरा कहत रहो तुमन ना। तो हा त कइसे कका, तैं कइसे करथस गा? तोर से पइसा उसा उधारी हे, कोनो लेहे रहिथे, तेला लेहे बर पछुआ जाथस, त तैं लेहे रहिथस, तेकर बर पछुआ जाथस। अब बोकरा के नाम ला हमन थोकन का लेहेन, तैं अपन घर ले गदबिद गदबिद दौड़त दौड़त आगे कका। अरे वो का बात हे ना डेमचुल बेटा, फोकट के चीज ला खाबे ना, तेमा इतना स्वाद रहिथे, जे बिसा के खाबे तेमा स्वाद नहीं रहे। अउ बात रही सरपंची वाला, तेकर तो बेटा बाते अलग हे। हाँ काका, वइसे बात तो ये कहे, फोकट के खाबे तेमा कुछ ज्यादा स्वाद रहिथे, बिसा के खाबे तेमा निपोर न आंसू चू जाथे, बिसाबे तब बने कहे के कती, हाँ। ए ना तले, इमोशनल झन हो। अरे का तुमन बात करत रहा, का बोकरा बोकरा कहिके, तेकर बारे में बतावा ना जी तुमन, बात ला एती ओती झन लेगो। हव काका, हव, हव, या का कहेन काका, सब सरपंच चुनाव लड़त हे, लेकिन कोई बोकरा नहीं बांटत हे, त हमन बोकरा बांटत हन, त लेहे बर आबे धन नहीं कहिके पूछे बर आ रहे हूँ मैं, हाँ। वाह, कइसे बात करथस डेमचुल बेटा, बोकरा के नाम में तो मैं पहाड़ ले कूद दऊं रे, त तो फेर ये तुंहर घर में रहना हे, आहूं बेटा, आहूं रे। ले ना त काका, ठीक हे, ठीक हे, 10 मिनट के अंदर म ना हमर घर में पहुँच तेहा, बोकरा के कुढ़ा करके रखत हन, ठीक? हाँ बेटा, कुढ़ा करके तो ठीक हे रे, लेकिन वोट वाला मामला थोड़ी हरे। का विचित्र बात करथस काका, अगर ते हमर बोकरा खाबे, त तोला हमर डोकरी दाई ला वोट देहे ला नी पड़ही। ए, वइसना हे त मजा नी आत। मजा नी आत हे त अपन छुछुआ सही मुंह ले जगल टार। अगर तोला बोकरा खाना हे त हमर डोकरी दाई ला वोट देहे ला पड़ही। अब गुस्सात काबर हस बेटा, गुस्सात काबर हस ना रे, मैं दुहूं ना बेटा, मैं दुहूं ना रे, डोकरी दाई ला वोट दुहूं, आने कोई ला नी दों, दिही तेन कुकुर बेटा, दिही तेन कुकुर रे। एक नहीं सीधाई से बात करबे त समझे में नी आए। अगर ते हमर डोकरी दाई के सिवाय आने कोई ला वोट दिए बोकरा खाए के बाद में, त तुंहर घर में आगी जला के मैं होले गड़ियाहूं, होले देखबे कतना बखान बखानहूं तेला। नहीं बेटा, नहीं रे, तोला होली गड़िया के जरूरत नी पड़े बेटा, मैं डोकरी दाई ला वोट दुहूं रे, डोकरी दाई ला। तैं इतना काबर गुस्सात हस? ये डोकरी दाई, डेमचुल बेटा ला कहीं कुछु समझाए कर न वो, ते हा कतना गुस्सावत हे, देख तो ये हा। गुस्साही नहीं वो, अगर डोकरी दाई के बोकरा ला खाए के त वोट नी दों कहिबे त गुस्सात बस हे, अगर मोर चला त मुड़ी कान ला फोड़ दों कही मैं तो। हाव, हाव, तोइच ला वोट दुहूं मैं वो, तोइच ला वोट दुहूं, लेकिन बोकरा मोला दू चार पीस एक्स्ट्रा दुहू, तभे तो दुहूं मैं हा। अरे का बात करथस काका, तेहा दू चार पीस लेबे, दू चार पीस, सारा नी तो 1 किलो ले ज्यादा मिलबे नी करे। हाँ, ले ना, ठीक हे, ठीक हे, मैं आवत हूँ, बोकरा ले बर मैं आवत हूँ। आत हस तेन तो ठीक, लेकिन मन म ठान के आबे, डोकरी दाई के बोकरा ला खा के गद्दारी करिहां कहिबे न, ते सोच लेबे तेहा। हाव, हाव, नी करों गद्दारी, नी करों मैं हा। ए, चल ठीक हे, मैं आने घर जात हूँ बुलाए बर, जल्दी से जल्दी पहुँच ते ओ जगह। चल, कम से कम बोकरा खाए ला मिलही। अउ कतना टाइम ले वेटिंग करवाबे डेमचुल भाई, वो दे जम्मो के जम्मो कोई तो आगे यार। अउ तुमन धरे के काहीं कुछु नी लाने हो, त बोकरा ला धर के कामा लेगहू तुमन हा? अरे पदरा नी तो 1 किलो बोकरा हा हाथ म तो आ जाही रे बेटा, ओकर वो पन्नी तबेलिया लाने के काहीं जरूरत नो हे। विचित्र बात करथस गा तैं हा काका, 1 किलो चल तो हाथ म धर के लेग जाबे, माँ की कसम कहत हूँ, एतना के एतना बोकरा ला तोला नी दों, काबर दुहूं तोर बाप के। मोर बाप के नो हरे सारा भड़वा नी तो, त तोरो बाप के नो हे, जान डरे, दांत ला खेस खेस ले निकाल दे साले, एक बित्ता के राक्षस कमीना कुत्ता भड़वा नी तो। अरे ले ना बे काका, भाई के भाई के चुप हो जा ना रे टकलू काका, चुप हो जा, चुपचाप बोकरा खात हे नी साले, तोर जम्मो के जम्मो दांत खलखल ले झर जाही। देखत हस डोकरी दाई, तोर नाती मन के चाल ला देखत हस साले मन के। ले ना रे बेटा, आई हे तुम्हारी तोर सेवा म भात ला रांध के आ गे हूँ, बोकरा रांध के खाहूँ कहिके। अरे दलिद्दर हस काका तैं हा गा, एतना तोला विश्वास रहिस हे बोकरा मिलबेच करही कहिके। विश्वास कइसे नइ रही, जब जाके डोकरी दाई खुद बोले हे बोकरा दुहूं कहिके, त विश्वास कइसे नइ रही, तेला तो बता। अउ हमर डोकरी दाई बोल दिस, मतलब कि पत्थर के लकीर हरे, पत्थर के लकीर। पत्थर के लकीर हरे, तेला तो जान डरे हूँ। अगर वोट हमन ला नइ दिही, त पत्थर के लकीर हरे सारा, नइ तो चमड़ा के बेल्ट घलो बन जाही। दुहूं न रे, दुहूं न रे, ददा हो, तुच मन ला वोट दुहूं, मैं तुच मन ला वोट दुहूं, लेकिन पहले बोकरा तो दो मेरे को। ले ना काका, तीर म आके तो ले ना गा तैं हा, वो धुरिहा धुरिहा फेंका एक ठा गुरिया ला तोर मुंह म। अब काका, वो अतना म हो जाही ना तोर? होए बा तो हो जाही, लेकिन लेग पीस मिल जातिस त फेर मजा आ जातिस। तोर ददा पीस मिलही सारा, नइ तो ओतना कन बोकरा दे दियो, तेला सहरात हे जाने, तोर ददा घलो ओतना कन बोकरा तोर बाप पुरखा नइ खवाही, चल निकल जा ले। देख नहीं सारा काका नइ तो हा, मोर से लेग पीस मांगे बर आहे, लेग पीस। अरे तुमन तो आवा ना दाई बहिनी हो, तुमन तो आवा ना, तुमन काबर डरा के रुक गे हो जगह, आवा आवा, तुमन ला नी बकहूं मैं, तुमन ला काबर बकहूं मैं? देख बोकरा लेगे बर तो लेगत हस, लेकिन वोट ला हमर डोकरी दाई ला देबे, जान डरे। हाव हाव, जान डरे हूँ, जान डरे हूँ, वोट ला डोकरी दाई बर मांगत हस, तेला मैं जान डरे हूँ, तोर डोकरी दाई ला वोट दुहूं मैं हा। नेक्स्ट। देखो दीदी, बोकरा लेगे बर तहूँ लेगत हस, मैं घाव बोल देत हूँ, तोला सुन डारे होबे तभो, हमर डोकरी दाई ला वोट देबे, ते बोकरा खा के भुलाबे झन। हाव भाई, हाव रे, मैं डोकरी दाई ला वोट दुहूं रे, डोकरी दाई ला तैं फिकर झन कर, मैं जेकर खाथंव ओकर थारी म टोड़का नइ करंव। उठा ले ना दीदी, उठा ले ना, जेला मन परत हे तेला उठा ले, मैं कहीं कुछ नइ बोलंव, उठा ले, उठा, जादा कन ला नइ खा सकंव, जानत हस ना तैं हा। अकेला नइ खा सकत त का हो गे, वो तीनों टाइम खाबे ना, वो तीनों टाइम खाबे तैं हा। अही रे, तीनों टाइम खाए मोला खीख लगथे बेटा, अउ घर घलो बस सही भोकराइन भोकराइन। ले चल ठीक हे, ठीक हे, हमर डोकरी दाई ला वोट दे देबे, ओतना काफी।